यशवन्तङ्करोतु माम् चन्द्राभां लक्ष्मीमीशानां सूर्याभां श्रियमीश्वरी चन्द्रसूर्याज्ञगर्भाभां श्रीमहालक्ष्मीमुपास्महे धनमग्निर्धनं वायुर्धनं सूर्योधनं वसुः बृहस्पतिर्वर्णं धनमश्नुते वैनतेय सोमं विभसोमं वृत्रः धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनी भक्त्रोधानजमात्सर्यं न लाभो नाशुभामतिः भवन्यकृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत् सदा वर्षं तुभ्ये विभावरिदिवो अभ्रस्य विद्युतः सर्ववेदान्यव ब्रह्मद्विषो जहि पद्मप्रिये पद्मनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलायुधाक्षी विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पाद पद्मं मयसन्निधत्ते